धाबेजी में रहवासियन पारां पीअण जो पानी न मिलण खिलाफ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। धाबेजी जे आचार कलमती ऐं साबिर बुरड़ो ॻोठ जे रहवासियन अला बचायो कलमती, साबिर बुरड़ो, मुश्ताक बंबरो ऐं ॿियनि जी अॻवाणीअ में पीअण जो पानी न मिलण खिलाफ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौके ते ॻोठाणनि जो चवणो हो त गैर कानूनी कनेक्शन जी आड़ में मक़ामी ॻोठाणनि जा कनेक्शन काटे इलाइक़े वासियन खे रमज़ान जे भलारे महीने में भी पीअण जे पाणीअ लाइ तरसायो पियो वञे। सिर्फ़ असां ॻोठाणनि जो लाइनियूं कटे असां ॻोठाणनि खे टारगेट बनाए मीडिया ते ओपन करे ॾेखारियो वियो आहे त हिते पब्लिक हेल्थ वारनि वॾो तीर आयो आहे। असां चऊं था त हे वॾा बंगला अव्हांखे नज़र नथा अचनि, जिते बासर माड़नि जूं लाइनियूं लॻियूं पियूं आहिनि, हिन में अव्हांखे छहण में ख़ौफ़ थिए थो। बाक़ी असां ॻोठाणनि खे ज़लील करे, असां ॻोठाणनि खे पाणीअ खां महरूम करे, हे मिसकीन माण्हू ग़रीब जेके 5 वक़्त नमाज़ पढ़ी रहनि था, इन्हनि खे पीअण लाइ करे पाणी नथो मिले, उन्हनि जो पाणी कटियो वियो आहे। एहतियात कंदड़नि डीसी ठटे खां मुतालबो कयो त पाणी फराहम करे अज़ाब वारी ज़िंदगी घारण खां बचायो वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।